अखिलेश आजाद म्यूजिक को सब्सक्राइब करें और दबाएं इस बेल बटन को। प्रेजेंटेड बाय अखिलेश आजाद म्यूजिक। कोई न थकान नहीं रास्ता बुझाई बज खेला तो देवा घर चल जाई। बाबा करी कृपा नहीं पौआ दुखाई बज खेला तो देवा घर चल जाई। होई न थकान नहीं रास्ता बुझाई बज खेला तो देवा घर चल जाई। नीम चौक चौसीमा वैशाली। दूर करी है दुखावा बाबा सोहनते चल रे खेलत कूदत चलल जाई देव घर रे। दूर करी है दुखावा बाबा सोहनते चल रे खेलत कूदत चलल जाई देव घर रे। जनी बहरा हो आगे बढ़ हो जनी बहरा हो आगे बढ़ हो। कृपा करी हे बाबा सुखवा घरे तुहरो आई बज खेला तो देवा घर चलल जाई। होई न थकान नहीं रास्ता बुझाई बज खेला तो देवा घर चलल जाई। मिक्स पल्लवी रिकॉर्डिंग स्टूडियो मठिया मोड़। अखिलेश आजाद म्यूजिक। नीम चौक चौसीमा वैशाली। जे भी जाला बाबा लोहगे खुश होके आवेला हमर जिते अकेला भजन नहीं के गावेला। जे भी जाला बाबा लोहगे खुश होके आवेला हमर जिते अकेला भजन नहीं के गावेला। हो बाटे महिमा महान झूठ सारा जहान हो बाटे महिमा महान झूठ सारा जहान। छोटू परमोध संगे राहुल अंकित जाई बज खेला तो देवा घर चलल जाई। होई न थकान नहीं रास्ता बुझाई बज खेला तो देवा घर चलल जाई। प्रेजेंटेड बाय अखिलेश आजाद म्यूजिक।